अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। पहिरां तव्हां ख़ुतबा मौलाना जलालुद्दीन जा ॿुधा पे ऐं मोहम्मद इब्राहिम दर्स बि मूंसां गॾु आहे। स्टूडियो वारो मोहम्मद इब्राहिम राहिमू बि असां सां गॾु आहे, कोई नूर चैनल जो मालिक। ऐं हाणे मौलाना कुदरत अली जेको फ़ना जो मकान दुनिया दारुल फ़ना आहे, को त हमेशह हिन दुनिया जे अंदरि केतिरा माण्हू आया केतिरा हलिया विया, हीअ रहण जो कंहिंजो हंधु ई कोन्हे। सो इन जे हिसाब सां ख़ुतबो मौलाना करमुल्ला जो आहे, जेको तव्हांखे मौलाना कुदरत अली ॿुधाईंदो। उनखां ॿ पहिरियों कुझु सिटूं आहिनि मोहम्मद इब्राहिम। इन वाखाण लिखी आहे त पहिरियां त अलाह जी आहे, लिखे पियो त सुए सिफ़त सुबहान खे हाकिम हे के हन्नान खे रज़ाक धणी रहमान खे सारा हथूं पियो सर बसर। और लिखे पियो वाह वाह वयो वाहिद वणी दिल बर कयो दाविर धणी सलवात सैयद ते घणी आगे कयो आला अमर रब हुकुम कयो त मुंहिंजे महबूब ते सलवात पियो पढ़। अल्लाह तबारक ताला मलाइकनि खे गॾु करे ऐं पंहिंजे हबीब ते दुरूद पढ़ंदो आहे, जंहिंजो क़ुरान पे शाहिद आहे। हाणे फ़ना जो मकान ही दारुल फ़ना जे हिसाब सां मौलाना कुदरत अली तव्हांखे ॿुधाईंदो। खुदा के बका खुदा जी सना दो रंगी दुनिया फना दर फना इयो आहे हयुल कयूमुल कदी सबन ते सदा समीउल बसीर। मोहम्मद मिठो आ हयातुन नबी संदन शान जी गाल केड़ी किबी हबीबन ता जिंद जान घोरे छड्या वञा पार पिरियन जे पखड़ा अड्या संदन शाल ज़ारत कंदो रब नसीब ॾिसां ॾोह ॾोरे मोहम्मद मुजी अहल बैत असहाब सभई सुठा एही मां की मिसरी मिठीअ खां मिठा नबीअ जूं नियाणियो हसन हुसैन अजब शान आला मिलियो आहे खे दुनिया आहे दिलबर फना जो मकान छॾे नेठ हलबो ही सारो जहां हितां के हलिया विया वॾा बादशाह काॾे तन जा लश्कर लॾे विया सिपाह हलिया विया हितां हज़ारे हमीर लॾे विया छॾे फैज़ वारा फ़क़ीर छॾे बाग बंगला हलिया विया वरियाम वरण तन जो मुश्किल आताई किया सुता नरम बेशतर खटोलन ते खान वसाया वञी तन मिटीअ जा मकान। वाह साईं वाह, वाह साईं वाह, बेशक सुभान अल्लाह। जिनी माल मेड़िया हुया दुख वॾे आयन मौत बेवस विया सभु छॾे ॾिठी सी इनी जी अजब बेवसी घणी ॻाल्हियूं तन जूं पियूं पिंबड़ियूं पुसी हलिया अणो सबीलो उल्फी ढोलण ढके वरन मिटे माइट मिटीअ में लटे अचानक विया कीन
पतो कोन पियो तिनी मड़ मुका मन हवाले थियो जुदा झट पलक में थिया जानी जिगर नुसत बन रहा को पासो पहर वाह साईं वाह मिठा मोर माणू काडे व्या करीब सुता सुन अंदर से अकेला अजी बच्चा बाज साजे को चुमंदो हुयो इयो अज अबो काडे रमंदो रहियो लॾे वियो छॾे वियो अबो कुर्बदार बचण साण जी जो पको प्यार काॾे कुर्बवारी हली वई अम्मा करे जीओ जागा पुराणा ॾिना कंदी साह सदके बचन ता हुई अमड़ को न मोटी वञण के वई जुदाई में जिन जी नसाअत सरे एही मीर मारू न मोट्या वरी अञा कोन ऊनो अजल जो रखो मिटन जे मरण मां सबक को सिखो ॾिसो रोज़ डोलियूं खटोला खजन हिता लख लखीणा लॾियो पिया वञन कयो गैर गफ़लत संदी निंड फिटी इंदो मौत पूंदी मथा मण मिटी बेशक जगुजरी वेई तिलता ए बतियो बाकी उम्र में अमल साले कयो